मत जा भाटो, मत जा गो, मत जा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सबले पहिली तो मोर सड़ले हुए आवाज़ ला इग्नोर करो संगवारी हो। मैं ह रोवत हन जबरदस्ती वाला, काबर कि हमर भाटो घर जावत, त फॉर्मेलिटी तो बनथे ही ना, बस वही फॉर्मेलिटी दीदी भी निभावत, त ओकरो ये हरकत ला इग्नोर करू। वहू जाती बिराती पाँव परत हे अपन पति के। तो एकरा हमर भाटो भी घर जात हेबे। अउ मैं कहेन, "जीजू, आपके ये आईफोन वाला वॉच ला एक्सचेंज करके मोला दे देना, मोर वाला त नइ बदले संगवारी।" देखे कत्ता गद्दार हे। त ये लइका ह आगू आगे रहिस। अब ओला कोन बताए, हर चौकोन घड़ी एप्पल के नी रहे, ये लइका ल कोन बताए। बाय कर दे बड़े पापा, बाय कर दे। बाय बोल दे। बाय कर दे ना। महू जाहूँ बोल दे, महू जाहूँ, मेला जाथे, महू जाहूँ, महू जाहूँ बोल, महू जाहूँ। हाँ, चला। मेला जाहूँ बोल। चल बैठ। ये तो चला जाएगा। सर, हमर घर भी अब सीधा थे, तो हमर घर देखो। टाटा। खुश रहो, सदा सुहागन रहो। वंदना, लइका घर छोड़ के जाते रे। रानी दीदी के दिमाग ल देखत हस संगवारी, आए रिहिस हे त दू ठन बेग रिहिस हे, जाती खानी तीन चार ठन होगे, त आधा बेग ल जीजू करा सलटा दे, बिचारा ल अपन सबो बोझ ल लदका के ओला बिदा करत हे। त हमू मन ह जीजू ल जात जात बाय कहत हवे। एकर मन के मुंह ल तीर तीर ले देखो संगवारी हो। सिनचैन के मुंह असन देखा। लेन गा जात हस त जा, अइसे कहिके हम जीजू ल जल्दी खेदे हन। ओकर बाद होगे शाम के बेरा। अउ देखो तो संगवारी, ये हरे प्राची मोर दीदी के बेटी, जेन लइका बर हमन कभू बचपन में एकर मन के लिए खुद कपड़ा ले बर जान, एकर मन बर डायपर ले ल जान। आज ओ लइका मन हमर मन के कपड़ा ल पहिनत हे, का बताओ संगवारी हो कि अलगे दुख हे। फिर देखत हे हमन मटमटा के सेल्फी लेते, काबर कि आज हमन जाने वाला हन मेला फुल। देखो मैं भी तैयार हो गे, मोर माँ मन भी तैयार हो गे। आज सब्बो फैमिली फूफू दीदी मन साथ मेला जाबो, तो चलो चलथन। वापिस करवा दे। ब्लैक ब्लैक संगवारी हो, ब्लैक ब्लैक पहने हैं। चलो संगवारी हो, मेला आज हमन पूरा करौंदा ल, पूरा माई पिल्ला खला कुझर के जावत हन। होथे संगवारी, जब चोरो बोरो पिचका बोरो जाबे ना सबके साथ, त कोई ह अउ कुछ ल भुला गे, कोई अउ कुछ ल भुला गे, एक झन लइका ल भुला गे, एक झन रेशमा ल भुला गे, एक झन ह पैसा ल भुला गे। ले ना, बिना पैसा के मेला जाही संगवारी। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। चलो आप मन ला मेला घुमाथन मोर फैमिली के साथ आज। चलो मिलथन आप मन ला मीना बाजार में। हमन मेला जाथन, माई पिल्ला, प्राची, गोपी, मोर चश्मा देख तू। अउ वर्षा दीदी, वर्षा दीदी, अउ हाँ, हाँ, हाँ। अउ बुआ, अउ ए रिंकी दीदी, कुछ भुलाना है का, का? अउ ए मेरी मच्छर। अरे, कुछ भुला हो का? अउ दिखा देना, बचे है अभी। अउ रोशनी, अउ दू झन आगू में मिलाहूँ ओमन ला। पहली जावन। अउ रानी दीदी। पहली चोरी चोरी संगी संगवारी। छवि, चल मोला दे देना, देना रे, देना रे। हमर मन के जमाना में संगवारी हो, हमर दाई मन ह निपोर इसने जूता नहीं पहने, इस समय माँ कसम। वो समय में नहीं रहिस लाडो। नहीं रहिस हे। ऐसे पुचुक पुचुक बाजे वाला जेल पहने है। हाँ, पहने है। अउ अब तो का बताओ संगवारी हो। एक से एक। ओ दे, ओ दे, ओ दे। ओ दे टंगा है। ओ दे सूट रे, ओ दे। जा खड़े हो जाओ कन बाजू में। ए दे, ए दे। अरे अच्छा, अच्छा। तब फट ले हमन पहुंच गे नदिया मेला संगवारी हो। जाते साथ मोला दिख गे मोर कपड़ा मन के कॉपी संगवारी। एकरे सेती मैं ऑनलाइन कपड़ा ज्यादा खरीदना पसंद नहीं करव। सब कर उही चीज टंगाए रहिथे, जहाँ देखे तहाँ मोरेच कपड़ा मन टंगाए रहिस, लेकिन यहाँ पे ओखर अलावा भी अउ बहुत सुंदर सुंदर कपड़ा रहिस हे संगवारी हो, जेमे से हमन दो तीन ठन कपड़ा खरीदे हन, ये वाला ला भी खरीदे हवन। आप मन भी आहू त जरूर लूहू। अबे यार, ये दोनों दाई बेटी कपड़ा लटका दे। एक ठन तो दुकान छूटतिस संगवारी, सबके सब दुकान में निपोर उहिच से कपड़ा मन टंगाए रहिस जे मोर कर हवे। मैं अब निपोर नहीं ओ कपड़ा ल दोबारा पहने संगवारी। फिर मोर एड़ी क्रीज तरवा में चढ़ गे, मैं पहुंच गेन कुछ खाए बर। त हमन खाएन चाउमीन, अउ जेला खाए के बाद ना मोर एड़ी क्रीज तरवा म अउ चढ़ गे, मोर पूरा सिस्टम हैंग हो गे, काबर कि एकर सवादे उसने रहिस हेबे। फिर आखिर में हमन गेन महोत्सव के पास, जहाँ पे ना पंडित प्रदीप मिश्रा ला देख के एकदम ना मतलब अच्छा फीलिंग होइस हे संगवारी हो। अतका भीड़ में हमन ला दर्शन घलो होइस हेबे, हालांकि टीवी में होइस हे, लेकिन होइस हे। मम्मी, इधर हूँ, उसका काम है। देख रे। मस्त दिखाई। हाँ, सॉरी। हमर बहिनी मन ह कहाँ गंवा गे रिहिस संगवारी, ओमन ल खोजत खोजत हमन ल भूख लागे, तहन हमन आ गेन मोमोज खाए बर संगवारी। तो चलो खा लेथन, तहन आराम से एनर्जी के साथ ना खोजबोन ओमन ल, ठीक हे। गरम गरम मोमोज आ गे संगवारी हो, अभी खाबो। जेला खा। आज मेला म अलग ही माहौल रहिस, काबर कि चारों कोती ये आवाज जो सुनात रहिस। अतका भीड़ म भी ना भक्ति के प्रवाह होत रहिस, वो सब ना प्रदीप मिश्रा जी के कारण, कम से कम ओकर कारण लोगन मन के बीच म श्रद्धा तो जागिस भक्ति के लिए, धर्म के लिए। अउ ये देखो, आप मन भी काली माता के दर्शन। खैर, ज़्यादा भक्ति भावना वाला बात नहीं करन, आथन मुद्दे की बात में। तो मैं पियेन गन्ना रस, ओकर बाद संगवारी हो, काबर कि ओमन ला चिल्ला चिल्ला के फोन में बात करत रहे हूँ, तो ओकर कारण गला सूख गे रहिस हे, सिस्टम पूरा हैंग हो गे रहिस, तो हमन पिए हन गन्ना रस। अच्छा, फोटो ले रहे, वीडियो ले रहे? वीडियो ले रही हूँ। अच्छा लगा आपसे। Thank you. एला चिन्हथो नी संगवारी हो? नी चिन्हो तो हम काय करन? अउ एला देख ले संगवारी, अतकी बड़े हो, एला कोन ना फ्री में आइसक्रीम खवा दे संगवारी, बड़ किस्मत वाली संगवारी हो। अउ आजकल के लइका मन तो का भाग लेके पैदा हो रहिथे संगवारी हो, अउ ओकर दाई ददा मतलब अतना नखरा उठइया दाई ददा मन रहिथे। हमन ल तो संगवारी हो दू चार ठन कुछु बोले रहिथे कि तड़ से गाल ला मार देथे हमर दाई ददा मन। अउ ए मोर फूफू संगवारी हो का कर ले हे तेला दिखात हे, देख। टूरी कतर के बाबा लेगही तो ल चल। अरे, सीताफल। हाँ, ठीक तो है। यही सीखना है, इधर आओ। यही ला सीखना है, एकर से बढ़ के हमन नहीं है। आधे जूता पे ना हो निकाले पर। पा वो ले, पा ले। अच्छा, इला दिखाथे का टीवी में? अगर आप मन नदिया म आथो मेला घूमे बर, त संगवारी हो एती जरूर आहू। एती संत समागम के कुछ कुछ ना अइसे कुटिया जैसे बने हेबे, जहाँ पे ऋषि मुनि मन रहिथे, तो बहुत ही सुंदर हे एती के दृश्य ह संगवारी हो। अउ ओती जो प्रदर्शनी बने हेबे ना, वो भी बहुत सुंदर हे। मैं तो गंवा गे रहेंव मेला में, तब मोला ओती जा नहीं पाएंव, तो देखे नहीं पाएंव, वीडियो नहीं बना पाएंव, लेकिन एती के वीडियो जरूर बनाए हंव। तो बहुत ही सुंदर हे एती के नज़ारा, आप मन जरूर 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 से आहू, ठीक है। संगवारी यहाँ आके एकदम अच्छा लगत हे, एकदम मस्त हे। देखो, मस्त वाला सीन हे, सीन। ये दिल नहीं, बचपन में मैं काय हरे कहूँ संगवारी, माखुर धरे के ला नहीं, मैं बचपन में काय कहूँ। संगवारी हो, ये संगवारी हो, जब कभी भी आप मन अकेला पाहू, त ये हाथ ला याद कर लू संगवारी, आपके पीठ खोजिया बर आपके पड़ोसी नहीं है, लेकिन ये हाथ जरूर काम आही। फिर मैं आगे न अपन चेहरा थोथना ल देखे बर संगवारी, वो भी तो जरूरी, भले लेन चाहे मत लेन। अउ मैं लेन गुनगुना लइका बर, मतलब मैं नहीं लेंव, रोशनी लेइस हे अपन भतीजी बर संगवारी हो। अउ देखेन कुछ कुछ सामान हमन हा यहाँ, बहुत अच्छे अच्छे सुंदर सुंदर सामान। पूरा तेल ह बोहा जाही, बनाने वाला मन भुला गे। छेदा कर दे। सबो निथर जाएगा का, निन्नी? ना, ये देख के गाया। अच्छा, एकरे मन के कल छट्ठी रहिस ना? हाँ, हाँ, देखे असन लगत हे। एदे नानू काली छट्ठी रहिस हे ना, बुचू? आज तो अतना भीड़ रहिस संगवारी मेला में, वो हमन अतका झन गे रहेन कि घेरी बेरी गंवा जाए। अउ हमन ह फिर चुप चुप आ गेन खाए बर गुपचुप। त हमन सबले पहिली खाए हन एकरा गुपचुप। बहिनी मन अतका फोटो खिंचाथे, अतका शॉपिंग करथे, का बताएं, 1 घंटा ले झंझट लाग गे हे ना जी। अच्छा, हमन जाथन छोड़ के ओमन ला रेंगत। कुछ, कितना देर हो गई? क्या क्या खरीद रही है भाई? हैं ये सब? एकदम भाटा बेचत हे, वही टमाटर बेचत हे बे। अउ वो ट्रैक्टर रखा है ना। अइसने देखबे तभे मेला घूमे असन लागथे। प्रति एकड़ 21 क्विंटल धान खरीदी। नहीं बताओ। आज के पूरा दिन नदिया में निकल गे संगवारी हो, मीना बाजार जाए के मौका ही नहीं मिलिस। कब 7 बजे से 11 बज गे समझ नहीं आइस। हाँ, तो आज के व्लॉग की कहानी से यही शिक्षा मिलती है कि शायद मोर बात ओमन ला बुरा लग जाए, शायद मोर बात ओमन ला बुरा मत लग जाए, लेकिन मोटी मोटी दीदी मन सन मेला घूमे में मजा नहीं आए। मजाक तक के संगवारी, मजाक करत हों। तो चलो संगवारी, टाटा बाय बाय। ये कोन ए? ये देखो ने, ये देखो ने, मन सब कोई बैठे संगवारी हो, देखो। एक चम्मच खा लेबे ना। देखे संगवारी, एक ठन गुपचुप का खातिर मोर बहिनी मोर ले रिश्वत ले लिस कि वीडियो शूट करबे तब खा हमर गुपचुप ला, अइसे कहिके। तब बनाए हूँ ओकर वीडियो संगवारी, तहन का हमरो चाट आगे संगवारी, फट ले दे, त हमू अपन चाट ला खाएन, ओला ला अलग देवा है। बिना रिश्वत ले काम नहीं चले संगवारी। त आज के मेला व्लॉग कुछ इसने रहिसे, अलवा जलवा। आप मन ला कइसे लागिस कमेंट करके जरूर बताहा संगवारी। मिलथन आप मन ला नया वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद, टाटा।